चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता, हा। स्वर्गवासी वसंतरावजी नाईक। वा, वा। करताणी हस्तक मस्तक मेलताणी। हा। खरन चारी सारी देवी देवता हस्तक मस्तक मेलताणी। आज देखनी नवीन वर्षेर निमित्तेती। हव। की कारण की चालो भा मनक्या, एकोतर जर मनक्या माईती मनक्या निकळगो, हव। तो डबल मनक्या मळेनी। दिकायेनी। दिकायेनी। हव। ओर सारू भाग मारेर कारण की आग्रह। हा। की चालो भा। हवनी। अरे आपण तो मार्या पण आपण आबत तरी जाताणी मारा। हा। करताणी वो आग्रहेती आपणो भाग मारेर कारण आयच। वा, वा, वा। केरच। हा। गुरु रे सेवा, गुरु रे जेता, गुरु रे मारे सामकी माता, हाचे मार्ग याडी हमेन वता, हम छाये तार बेटी बेटा। जगतगुरु सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। सती श्री जेतालाल भगवान की जय। सती सामका याडी की जय। संत गोपी याडी की जय। आज बेटे सगुण माता पिता की जय। आजो बंजारारी मोवे आले। ए बोधेवाळी मावे आले। तारे नामेर गरज पडी आए। चैतन्य शक्ती, वा, वा। परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, हा। खरताणी देखनी वो याडीन हाक मारे, हा, वा। दी शब्दे याडीन हाक मारे, आणि आपणो देखनी, हा। आपणो सत्कार्य देखनी, ये कार्य चालू करेरो। वा, वा। खरताणी आपणो देखनी दयाराम हीरा जाधव। हा, वा। देखनी दयाराम हीरा जाधव, ई मारो काका। सगो। सगो। हा, वा। खरताणी येंदूर देखनी, येंदूर आधारेती। हा, वा। येंदूर आधारेती आपण आत्ताणो येंदूर आपण हात आपणे पाटी राखा छ करताणी। आत्ताणी। करताणी वरो सत्कार म करीव। हा, वा। करताणी हानू जाहीर करू छु। लगाओ ना, फोन लगा दे। एवढी मोठं कर, एवढी मोठं कर आम्हाला। हा, हा, एवढं नव्हतं शंभर ना। हा। इकडे वळ। हेट वळ। सेवालाल महाराज की जय। ओर साथोसाथ, हा, हाजीक हमारो हरिभक्त पारायण गणेश महाराज, एर सत्कार करे हमारो विष्णु महाराज। होतच काय? आतच लून, आतच. हा, आतच लून. गळो मळलो. भगवान. ओसोज हमारो हरिभक्त पारायण विष्णु महाराज इजनीकर, एर सत्कार हमारो हरचंद राठोड करिय. पकडी डबो. खरताणी, खरन केर छ, हरे, खरन केर छ, म हरिभक्त पारायण बाळू महाराज, राहणार घोनसरा, पोस्ट लोणबेड, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ। वसोज हमन साथ करेवाळ, मार मामार बेटा भाई हरिचंद राठोड, ओर साथे माई मारो नानक्या भाई काळू जाधव, वसोज हमारो ढोलकी मास्टर कौतुक हिरामन चव्हाण, ई मारो भाणजो, वसोज हमार डगा वाजेकरी बलदेव पोमा चव्हाण, ई मार मासीर बेटा भाई, थाळी वजायन साथ देरो जकोण मार काका दयाराम हीरा जाधव, वसोज हमारो गणेश महाराज। अरे गणेश महाराज भी तो मार हरिभक्त पारायण गणेश महाराज, ई ढोलकी मास्टर र, पण काई करी तब्येती अनुसार तब्येत साथ देरी कोनी करताणी पोतेर गळे माय माळ नाक दिनो। हव। पोतेर गळे माळ नाक दिनो। हा। वसो सभेती देखनी हमेन आंग ले जाय वाळो। हव। हमेन आंग ले जाय वाळो हमारो हरिभक्त पारायण। हा। विष्णु महाराज इजनीकर। हावनी। जे आयचा वर पगेती आत्ताणू तो हम वरच पगेती आयचा। वजाळो कीदो तो ऊच कीदो। ऊच कीदो। हव। वसोज हमारो भतीजो। हा। शिवकर जाधव इजनीकर, वसोज हमेन साथ देवाळो हमारो भांजो रोहन रामसिंग राठोड घोनसरा, खरताणी अतरा बोलताणी, हस्तक मस्तक मेलताणी मार कार्यक्रम चालू करू छू। हा, फोटो स्टुडिओ, बापू TV channel. बापू TV channel, Pusad, येन सबस्क्राईब करो। ये स्टुडिओ माई कॅसेट काढे मायच वसोज, कारण की आपण तो कॅसेट भरन चल जावचा, पण भरेरो कू छ, हा। बणायर छ कू, हावा। ई 36 भाऊर हाते माय छ। वा वा, रंगेम लायरो कू। येन रंगेम लायर छ कू। वा वा। ई आपणेन कळेनी, आपण तो बकन ताळी नूत चल जावचा। वा वा वा। पण बकन जायती वती जमेनी। हा, जंगी लूट ऊच करेवाळो छ। जंगी लूट फक्त ऊच करेवाळो छ, ऊच। वा, वा। करेवाळे छ। ऊच करे ते ऊच। करताणी देखनी बरका बरकान खोकला वेगे रे। वेगे। गाता गाता कई मरगे। हा। कई मरगे। पण सेवा भायार भजन आबे लगुई वियो कोनी। कोनी वियो। सेवा भायार भजन वे बी वाळ छेनी। वेनी। देखनी जते लगू चांदा छ, सूर्य छ, वते लगू वरो नाम अमर छ। अमर छ। अमर छ। हाव। वर देखनी, वर भजन वेवाळ छे, आपण बी आपण पीढी पीढी मरगे। हा। आपण बाप दादा मरगे ना आपण बी मरेवाळ छ, आपण बी मरे। चारी वडी चालू भजन बाबू चालू। चालू भजन भाया चालू। देखनी चारी वडी चालू भजन। हाव। जिमतिम भाया त देखनी तार कतीज वेनी वर्णन करताणी देखनी। मेन तो पाटी राका कुण छ देखनी याडी आणि बाप। याडी बापन जर घडेवाळ रनी, तुम्हारा आताणो आयर ताकत र कोनी। आताणो आयर ताकत र कोनी करताणी देखनी कमला माता आणि सोमाजी पिता। हा। हिंदूर आधारे ते आताणो आवगो। वा, वा, पण मन सहकार मार मुकेम सदा गडी रेवाळ संत गोपी याडी। हावने। संत गोपी याडी। वा, वा। ओर कृपाती आते लगू पूचो। हा। देखनी वसोज हमारो देखनी गामेरो नायक। हा। ओर आयेर आग्रह र, पण काईतरी कारण ती। हावनी। देखनी संजय धर्मा राठोड काईतरी कारण आवगो। हाव। ओरेती आणो वे कोनी। हा। चारी वडी चालू भजन। बाल गोपाल करे भजन। ए तारे बिना वेद बोलेनी। वा, वा, वा। तारे बिना सूर्य चालेनी। ए बोल, बोल, बोल। आसो नाम तारो अखंडर। बाल गोपाल करे भजन। तारे बिना वेद बोलेनी। बोल, बोल, बोल। तारे बिना सूर्य चालेनी। हा, हा, हा। आसो नाम तारो खंडन रे। बाल गोपाल करे भजन। हाव, बरका बरका भारी मर जाया। हाव। से देखनी मर जाया। हा। पण ओर भजन वेवाळ छ काई? अरे तारी बिना वेद चालेनी, तारे बिना सूर्य चालेनी। हाव। वेद बोलेनी, सूर्य चालेनी। हा। जमच काई? जमेनी। जमेनी। अरे याडी धर्मणी देखनी डोहाळा चालू वे बलदेव। हाव। जना देखनी हरचंद डोहाळा चालू वे। वा, वा। डोहाळा चालू वे। हाव, जना काई मांगी? जना याडी धर्मणी काई मांगी रे? हा, हा। काई मांगी? हाव। खरताणी हमारो हरिभक्त पारायण विष्णु महाराज रेवाळ इजनी, येर सामती हमार मंडळीन 101 रुपया धन्यवाद। जना देखनी धर्मणी याडी काई मांगी? हा। हर देखनी लाव कलागो मारो ढाल। वा, वा, वा। ला कलागो मार तलवार। तलवार। तलवार ला कलागो मार वाळ। म बादशाती लढेन जाऊ छु। हा, हा। पण आबेर याडी काई मांगी हरिचंद? मांगचा? काई मांगरी छ? धनी भला मा। हा। लानी कोकडी। हावनी। हाव। देखनी। ला धूळ, ला गोबर। देखनी, हानु जर मांगे तो अंदूर संतती कसे घडी? उचळे वाळ वच, उचळे वाळ। अरे भलामा मांगे वाळ जर याडी वियेनी। हा। तो वर देखनी, संतती कसे वे वाळ छ। अरे भलामा फोडन लगाव आपण डिलेना। हा। भलामा उचळ जावच। उचळ जावच। तो भलामा खायवाळेर याडीर संतती देखनी, सारी गामेन बाळेवाळच रच रे। बाळेवाळ। सारी लोकून उचळेवाळ रच, एकी आळीम सदे रेवाळ छेनी, गामेवाळेती सदे रेवाळ छे, घरेम सदे रेवाळ छेनी। हा, भलामा खावणी। आज संतती आपणे जन्मेन लार छ काई? लार छे। चारी वडी चालू भजन। बाल गोपाल करे भजन। ए बरकाता बरका खोकला वेगे। बोल, बोल, बोल। अरे वजाता वजाता थाळी नंगारा फुटागे। ए बोल, बोल, बोल। अरे वियो कोनी तारो भजन। बाल गोपाल करे भजन। अरे बरकाता बरकान खोकला वेगे। वा, वा, वा। वजाता वजाता थाळी नंगारा फुटागे। ए बोल, बोल, बोल। वियो कोनी तारो भजन। बाल गोपाल करे भजन। देखनी बरकाता बरकाता खोकला वेगे रे। वेगे, वेगे। कई लोक मरगे रे बरका बरका। TB patient वेताणी मरगे। TB patient when मरगे। हा बा। तरी देखनी सेवा भार भजन वियो कोनी भडा। वियो कोनी। हर भजन वियो कोनी। हर वजाता वजाता कई थाळी नंगारा फुटगे। फुटगे, फुटगे। फुटगे तरी पण वरो वर्णन वियोच कोनी। कोनी वियो। देखनी चांद ना बदला, सूरज ना बदला रे, ना बदला रे आसमान। हाँ, कितने बदल गए इंसान। कितने बदल गए इंसान। हा। हे मनक्या हे धरती बदल गे रे, फक्त आपण केऱ्याचा की सेवा भाया छेनी। हा बा। भगवान छेनी। छेनी। हो। का छेनी? छा, छा, छा। अरे जरूर भगवान छ। हा बा। अरे सत्य मनक्या सारू सत्या, सत्येन मत छोड रे, सत्येर लक्ष्मी फेर ठोकर खाती आवछ। आवछ, आवछ। अरे मार सारू खरो सतयुग छ। कशेर सतयुग छ भडा, तू तो पहिले झिगलान पॅन्ट पेरतो तो, आब नेहरू पेरन डिग्री आयची। अरे वस वात छेनी, अरे हा। नेहरू माईन प्यांडे माई वोर माई सतयुगन कलियुगेर वात छेनी। हा, हा। मनक्या निर्मळ वेगो। हो। म्हणजे वोर सारू सतयुग। अब हमेन काई मालम छ काई तार मने माई काई चालू छ न हमार मने माई काई छ जकोण? तू तो काई भी लगावची र। बाल गोपाल करे भजन। करताणी हमारो भांजो रोहन रामसिंग राठोड एर सामती हमार मंडळीन 201 रुपयार धन्यवाद। करताणी के देखनी, अरे माम भांजेर भी कतरा गडबड देखनी, भांजो छ आवडा को वेद भरोत। हा बा, का नानकी खुशी छ काई भडा वन भजनेर? नानकी खुशी छ काई? हा। हर बेसेन जागा र कोनी। पछ काई तू दोपेरेती बाटीच कोनी खादो? बाटी सुद्धा खादो कोनी। हा। आरटी वाते पकड़ा को तरी आयो। देखनी, कतरा बदल छ। हा बा। खरन केर तर देखनी माणूस या माणूस गया। हा। अरे माणूस मागता प्रभू दिसला। वा, वा, वा। अरे मनक्या मनक्यार सकाळ, मनक्या मनक्यार काळ। हावनी। करताणी बाल गोपाल करे भजन। वा, वा, वा। बोल, बोल, बोल। वा, वा, वा। ए बोल, बोल, बोल। देखनी, तार बिना हमार कुण रखवाली छ रे? हर आपण देखनी कोई देखनी विठ्ठल पंत कर मेले। हावनी। कोई ज्ञानेश्वरी पंत कर मेले, कोई केर केर माळ नाक मेले। हा, तू केन कर मेलो जी? आपणो काय छे, सात समुद्रेर पर पलाण छेनी। हा बा। गोरमाटी सेवा भाया बिगर देवच छेनी। देवच छेनी। आपणो सेवा भाया कर मेलो जी काई पछ। बस आपणो उज गुरु छे न आपणो उज सारी मलक उज वरज हातेम दे मेले। वा, वा, वा। आपणे हातेम काई छेनी। हा बा। देखनी, पानी तेरा रंग कैसा, हो। जिसमें मिलाया वैसा। मिलाया वैसा। देखनी आपणो वसोच भगवान वसोच, अरे चार देव एकवणी, सेवा भाया एकवणी भडा। हावनी रे। तरी तो यकीन मानो कोनी। काय से लोक एकवणी, तू एकवणी, लांबोच वतरा छी नी रे तू। अरे काई भी किची काई भडा। देखनी ये माहिती तो, कोई कुणचा तारा तो 1.5 फुटेर घडगो करताणी काय मार माहिती लेलं भा थोडा फार। तो मनक्याच मळेनी रे अतरा आकुड। 1.5 फुटेर तोन घडगो करन मन केरोची काय रे तू? होती जमेनी रे भिया। तमार दोई भाईर कपडा सारखे, तम लांबे ही सारखे। अरे एकी याडीर छा। हा। एके बापेर छा। पछ हम कत केरे छा बाबू, तू ई मासीरो छन, तू याडीर छी करन। करताणी दोईर कपडा सारखे छ र। हाव काय? ई तो वळख कळेन चावच। चारी वाडी चालू भजन। देखनी, चारी वाडी चालू भजन, बाल गोपाल करे तार भजन, तार तरी वेनी वर्णन। वर्णन, वा, वा। कतरा फरक छ। हा। तरी वर्णन वेरो कोनी। पण आबेर वर्णन का अलगच हरिचंद। हा। आबेर वर्णनेर वातच काढेन पुरेनी। कसो छ र? आबेर वर्णन देखनी आपण सेवा भायार वर्णन कर्या। हा। पण देखनी, अरे गामे नकामी बेसच कोण बाल बच्चा तरुण पिढी केर वर्णन करच? केर वर्णन कर? कल्याणेम लगा धुरी कुलोजेम पडी तिरी। वा, वा। कसो दिनी भिया तिरी देखे लागो चारी वडी। हा। हर धीरे धीरे रे धीर। हाव, हाव। केर वर्णन कर रे तो। हा। हर कल्याणेम लगाए धुरी। अरे कुनो जे पडी तिरी। हा। देखे लागो चारी वडी धीरे धीरे रे धीरे। हा। होती जमच काय? उकरन जमीर। होती जमच काय? हानु वर्णन करे किमेती सेवालाल पायवाळ। सेवालाल पाये काय? हा। पायवाळ छेनी, अरे सेवालाल पावच। हा। सेवा भाया देखनी गौधनेर सेवा किदो। हा, वा, वा, वा। याडी बापेर सेवा किदो। किदो। देखनी, ऊ सेवा किदो, पण आपण सेवा कत कररे छा? हा, मन मालम छेनी तू कतरीक सेवा कररो छी। अरे काय बोलीची काय भडा? आजच विचारो मार फुफीना। काय रे? तार हुडांगेर वात छेनी। हा? काय केरी ती? दिसायन छ क लागो। अनुसारी जगह। अरे केनी विचार, केनी विचार। केनी विचार। अरे मारी याडी बापे सारू आबई बी काजू बदाम घर लान छ, वाटन देखनी लाडू बणान छ मको। केन मालम बा, याडी बाप खारे छ काई घरेर बाईन खरारो छी तू? अरे रे, म जर खायवाळ तो असो रेवाडो काय रे? अरे भगवान। हा? असो रेवाडो काय? असो बणेवाळो कोनी? अरे तारपेक्षा तो असे चार मनक्यान वटान फरेवाळ रो। म विचारो तो मन किनी भडा। तोन काय केवाळ, तोन काय केवाळ छ काय र? तोन केवाळ छेनी। हर सेवा कर कुंडलिकेर नाई, सरावळे नाई। आहा। पच लोक धोकच सेवा भाया नाई। ए वा, वा, वा। धोकच सेवा भाया नाई। हे, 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 हे। सेवा कर कुंडलिकेर नाई, सरावळे नाई। पच लोक धोकच सेवा भाया नाई। पच लोक धोकच सेवा भाया नाई। हे सेवा किदो रोहिदास झोळी मा हलायो। वा, वा, वा। ए छोरा। हा, हा, हा। हावनी। एके तो हाथेती ऊ तो चपला सिड़ायो। बोल, बोल, बोल। ए मत नाम वेगो वरो जगेर माई, सरावळे नाई। पच लोक धोकच सेवा भाया नाई। पच लोक धोकच सेवा भाया नाई। हे, हे, सेवा किदो रोहिदास झोळी मा हलायो। वा, वा, वा। अरे एके तो हाथेती ऊ तो चपला सिड़ायो। ए, बोल, बोल, बोल। नाम वेगो वरो जगेर माई, सरावळे नाई। आहा। पच लोक धोकच सेवा भाया नाई। पच लोक धोकच सेवा भाया नाई। आओ, देखनी सेवा किदो रोहिदास झोळी मा हलायो। वा, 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 वा। हर एके हाथेती चेपल सिड़ायो। सिड़ाय रे भिया। पच नाम वेगो वरो जगेर माई, सरा हावा। वळे नाई। पच लोक धोकच सेवा भाया नाई। सेवा भाया नाई जर धोकायर विय। हावा। नतर देखनी आबेर जर याडी बापे नाई जर ठोकायर विय। हा। देखनी याडी बापेन जर आपण ठोकेनी, हो, तो आपणेन बी ठोकच। आबेर याडी बाप बी वसे चावच भिया। वा, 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 वा। छत्तीस भिया याडी बाप बी वसे लागच। हा, तू ठोको काय रा? काय बी लगावची भडा, तू तो मने मा वसोच बोलीची। तूच केरोची रे, ठोक, तू याडी बाप लागच, बघ केरो गचप गचप। हावनी, याडी बाप बी वसे लागच। हा। याडी बाप वसे लागच, जना वंदून सेवा घडच। वा, वा। पण देखनी, याडी बाप देखनी वंदून जर सेवा करलेर जर विय। हावा। सेवा करलेर जर विय नी। हावनी। हर छोरार वाया करन लियाये। लियायो। लियाये की देखनी लटक लटक चाबी लटकन बोडी कन चल जायन चाव। हावनी। देखनी। हा। सारी मलकेर जी घी जे काय छ कोण तारोच छ। हावनी। ई काय छ कोण तारोच छ, मार हातेम काय छेनी, हानू जर केना केनी। हावा। तो सेवा वेगी। वेगी। पण आपण कत कडेलार किली भांदन हिंडरे छा नी। वा, वा, वा। कडेलार चाबी भांदन हिंडरे छा, वोती सेवा वच काई? वेनी। वोती सेवा वेनी। सेवा कर कुंडलिकेर नाई, सरावळे नाई। पच लोक धोकच सेवा भाया नाई। पच लोक धोकच सेवा भाया नाई। कुंडलिकेर याडी रे बापेन देख गोरी। वा, वा, वा। नार देख वोर खांदे बेटी वेरी। ए बोल, बोल, बोल। पच देव बणगो वोती ज वेरी। देखनी। हावनी। वरनार देख र खांदे बेटी वेरी। हा, खांदे बेसन कानेम उतरी ती कु? देखनी। हा। खांदे बेटी वेरी। वा, वा। अरे खांदे बेसतानी देखनी। हो। अरे खांदे बेटी वेरी। पण देखनी भगवानेन कळगो। कळगो। ही कलागो याडी बापेर सेवा कररो कोनी, भगवान वोती वैरी बणगो रे। वा रे वा। वैरी बणगो। बणगो। धेर आबेर भी बाल बच्चा कत सेवा करू कूचू धेर कलागो म। हा, पण काय करेची, बाई हारा नाकी ने, तू कत सेवा करोची बडा, काय केरोची हमेन। सेवा करू कूचू कलागो, पण बाई हारा नाके। सेवा करू कूचू रे, करू कूचू। पण बाई झोऱ्या भर निकळर न जावच कलागो। वोती मार सेवा घडरी कोनी। हर देखनी म जर बाईन छोड दिनो। हा बा। बाईन जर छोड दिनो कलागो। अबे जवानच बाल बच्चान बाई मळरी कोनी तो मन कना मळ? कना मळ? तोन मळ तर तू जवानच छी नी बडा। हा। जवान बाल बच्चान छोरी मळरी कोनी तो मन कना मळ करतानी मन सेवा करेर कटाळो छ कलागो। कटाळो छ। विचारो म टांडे मा एक छोरान। हा। थार भडा अतरा भलो तार याडी बाप सारी मलक करच, तू सेवा का करेच नी? तोन कू काई महाराज कलागो। हा वा। सेवा देर करू केरो छु। हा वा नी। पण देखनी मार टांडरीन कटाळो, झोऱ्या भरन जावच, मार जर टांडरी चलगी कलागो। वा वा। तो पण म टांडरी कतेत लावू कलागो। लावू कलागो। जवान बाल बच्चा कलागो, सेवा भाया नाही ब्रह्मचारी वेन गणगण फररे। गणगण फररेच कलागो। वोंदुन मारी कोण मन कुण देवाच। सेवा कर कुंडली। कसी नाळी नाळी। हावा। देखनी, बाई रे हातेम छ र, ये भियार पको नाडी। हावा नी। पको मजबूत नाडी पकड मेली तर बाई। हावनी रे। कते ती सेवा करेवाळ छ र। पण वेंडे भमियान देखो, सासू ससरेर गोडी, हा। सरावळे नाही। हावनी। पच लोक धोकच सेवा भाया नाही। पण वेंडे भमियान देखनी सासू ससरेर गोडी छ र। हा। सासू ससरेर गोडी तर याडी बाप। सासू ससरेर गोडी, तोन तो साळीर गोडी छ भडा, हमेन काय केरोची तू? तो काय बोल जागे? हा, काय हाव केरोची तू, इवी तो वसची भडा। अरे देखनी, भाई ना देखनी सासू ससरेर गोडी छ। हा। पण सासू ससरेर गोडी देखनी सासरवाडी चलगो तो मनक्या कसो कसो हाल करच मालम छ काय? कसो करच? कसो हाल करच? हा। ई कळच काय मनक्यान, ई मालम छेनी सासरवाडी जर लेगे तो। हा। सासरवाडी जर लेगे नी, तो देखनी, बळदेर बी जुडी, बळदेन देखनी गाडीन जूत नाकच। हा। हवत बी हाकाल, नागर हाकालच। होती जमत काय देखनी, आबेर कली रुडी कशी वेगीच देखनी। देख, अरे, सासू तीरथ, ससरो तीरथ, तीरथ साळ साळी। हा। सासू तीरथ, ससरो तीरथ, तीरथ साळ साळी। वोत जूतच रे, हा, वोत जूतच रे भरती रे गाडीन, वोत जूतच रे भरती रे गाडीन। हे सासू तीरथ, ससरो तीरथ, तीरथ साळ साळी। सासू तीरथ, ससरो तीरथ, तीरथ साळ साळी। वोत जूतच रे भरती रे गाडीन, वोत जूतच रे भरती रे गाडीन। फरज माई, फरज माई, देखो देवे समान। हा। फरज माई, फरज माई, देखो देवे समान। ए घर जवाई, घर जवाई, वेगो गदा समान। ए घर जवाई, घर जवाई, वेगो गदा समान। हाओ, गदा, गदा समान रच तरी ओन कळच काय? हा। तरी ओन कळरो कोनी। कळेनी। अरे गदा समान वेजावच। पछ काय? तरी कळेनी। खरन केरच, सासू तीरथ, ससरो तीरथ, तीरथ साळ साळी। साळ साळी। वो जुतच रे भरती रे गाडीन। हा। पछ वो तो गाडीन जुते कसो वेलावच। हा। खुद गाडी जुतेन कसेक दैनावच। हावनी। ही कळच काई? हा। पण देखनी कलियोगच वसो छ बडा। तोन जुते ते काई को मन हानू वाटरोच। हे, हा? काई बी लगावची तू थोर। मग काय सास तोन काई मालम भा? हार जुते कोनी? सासू ससर तीरथ जको। हार सासू ससर तीरथच, हार बापेन एक 90 लान परायनी भडा। हार ससरो आयो दनी, ससरो आयो दनी, आलो काय ती। हा। ससरो जर आवगो नी, आलो काय ती वो 90। मामा, 90 न जर पिणो जर वे तो 50 पी लखच। हा, तार ससरो पितो ये, तू लान देतो ईज भा। 50 न जर पिणो वे तो 60 पी लखच। हा। देखनी, हतरा बदल छ। वा, वा, वा। हरताळी बदल केर कंती पडो छ? ई बदल केर कंती पडो छ? केर कंती, तारच कंती पडो छ। मार कंती कोनी रे बाप, तू काय बी लगावीस भडा। हरी बदल केर कंती पडो छ, तमार सरके कंती बदल पडो छ। हम काई काई पिलेन काई कती धासरे छा काई बापू? ही तमार सरके कंती बदल पडो, तमा कंती देखनी। असे धोळे मातेवाळे साम चलगी वात। हा। तमार कंती, हा, धोळे मातेवाळे साम चलगी। मोदीर भाई। मोदीर भाई, काई बी लगावच कान, मार काका छ नी। तार काका छ काई? देखनी, हाचे लोकू सामू चलगी, पण देखनी जवान तो करच कर, हा बा। पण बुडेन काई करेर गरज छ काई? काई करेर गरज छ रे? हा? बुडेन काई करेर गरज छ काई? अरे काई पण। काई पण? हा? काई पण? काई करेर गरज छ? आप छेनी जुनो जमानो मारो भियार। नवीन पोरो रे, आप छेनी जमानो मारो भिया रे। चाल, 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 चाल। आप छेनी जुनो जमानो मारो भिया रे। 60 वर्षेर डोकरा कटिंग करे लागो रे। वा, वा, वा। ए छोरा। आहा, हा। मान, मान, मान। देख। कटिंग करे लागो, उतो डाये मारे लागो रे। बोल, बोल, बोल। आप छेनी बुडो वेगो जवान मारो भिया रे। ए, 60 वर्षेर डोकरा कटिंग करे लागो रे। वा, वा, वा। कटिंग करे लागो, उतो डाये मारे लागो रे। बोल, बोल, बोल। बताओ के मा? आवा। पता गोटाळे काई? हा। पता की आचे सचारे निकत। आवा। आप छेनी बुडो जवान मारो भिया रे। देखनी 60 वर्षेरो डोकरा भडा। हावा। जवानीर पाट देखेन खरंच। हावा नी। 60 वर्षेर डोकरा कटिंग करत तो लारेर काळेम कशेर कटिंग अन गिटिंग घडी रे। काय रे कोनी? डायरेक्ट टक्कल करनाक ते टक्कल। वा, वा, वा। डायरेक्ट देखे काय लारेर काळेर। हावा नी। ये तो मातेन लगारे लगारे मुचई काळी करले रे छ। देखनी कतरा बदल छ। टक्कल करनाक रे ते। वा। हर जाय दे बा, तू कटिंग करलीदो तो भली करलीदो। हावा। पण डाय कशेन चाव छ? काय गरज छ? डबल छ वाट। डायर काय गरज छ? हा। काय डबल काय वाया करेर छ काय? प्रत्येक नी, हर जवानेनच काय केवाचा आपण बडा। हर चार करे श्री वात। हे आप छेनी जुनो जमानो मारो भिया रे। छोरी जीन्स पॅन्ट उतो तदा पेरे लागी रे। वा, वा, वा। लागी। पेर मेली। जीन्स पॅन्ट पेर मेली। हा बा। जीन्स पॅन्ट पेर मेली, पेर मेली, पेर मेली, हिप्पी करेर काई गरज छ काई भिया? हा, नी तू कोनी लारे म्हणा? हा? हा। हिप्पी करेर काई गरज छ काई? हा। पॅन्ट पेरली तर लारती लटा गिटा जर दिकाय तो मनक्या वळख लिय। वळखलच नी। पण हिप्पी करन रे कते ती वळखेवाळ? छोरा दिसाव। छोरा दिसाव। हा। छोरा दिसाव ढोढरनान जा रे। हा। ढोढरनान। हा। कार्यक्रमेन जा रे। वा, वा, वा। ढोढरनान जा रे हिमायत नगरे माई। हा वा। तोन मळगी। मन मळगी, तू रच कोनी काई मार सोबत? मन मालम छे बाबा, अब तू जवान दिसारो, मन काई मालम? देख नी, हिमायत नगरे मळगी। हा। मन वाटो भामो को हिमायत नगरे मायरो मारो ई सोबतीच। हा। छ। तर तमार सोबती कती रच रे बापू? महाराज लोकुर तमेन सोबती, सोबतण कती मळच? अरे, छे, अनुवाद कर मत, सोबतण गिपतण। सोबती केरू, सोबती, सोबती। हिमायत नगरे मळगो, मन वाटो मार सोबती छ। हा। जाताणी लगेच, हे भ्या। हा। हानू हात मेल दिनो। मेल दिनो। हानू हात मेल दिनो की छोरी हानू मुंडो पलटी। पलटी। पलटी की नाके माई भुरिया। हा। देख नी वोर वाळी डूल डूल दिकायन लगी। बापू। बाप म हेट बेसगो नी ऊपर मुंडी किदोच कोनी। कशेन करीस रे तोन वाटू नी आतरी गोरदीप छोरी म कनाईच कोनी देखो। तू तो काई भी लगावची र, थार तो वातच काढेन पुरे नी। आप छे नी। जमत काई? देखा देख लिया जो घटे काया। बडे रोग। हातेती जर आपण रोग जर बडा लिया, हा। तो जमत काई? जमेनी। पण आपण लारती किया, काई करू रे? हा। मार छोराज आसो वेगो। हावनी। मा काई करू रे? मार छोरीज आस निकळी। वा, वा, वा। होती जमत काई? जमेनी। अरे जना देखनी 11 वर्षेर छोरा रच वोन जना आपण आवडा आवडा मोबाईल दराचा भडा। हावनी। आवडा आवडा हातळी सरीक मोबाईल दरा। हा। पण तू हातळी सरीक मोबाईल दरा दिने। वा, वा। वो अंदर देखनी, कामेम बी मन रेनी। हावनी। कतीच मन लागेनी। शाळाम बी जायनी। शाळाम बी जायनी। फक्त, हा, चौक चौक देखिय। हावनी। वो चौक जर वेगो अंदुरो। वा, वा। लहानपणी गोदडीम भरा जाय। हा। गोदडीम भरा जाय आणि चालू कर द्या अंदुर झाकड झिकड, झाकड झिकड। हावनी। हेटा ऊपर, हेटा ऊपर करू करिय। हा। देखनी। धास, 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 मरगो, मरगो, मरगो। हावनी। हर बता, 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 बता। केन मारो? अरे अबेर कलियुगेर वात छ बडा। हा। अबेर तरुणेर वात छ। वा, वा, वा। पण आपण हातेती बिगाड रेचा की? हावनी, बिगाड रेचा नी। कुण बिगाड रो छ चारो? आपण स्वतः बिगाड रेचा। स्वतः माता पिता याडी बाप बिगाड रे। बापू आवडा मोबाईल जना हो बी मांगेनी नी। कोनी? आपण लानी। हा? आपण लानी? हा, हा। घर मेले आहे, बाई कंती आहे ना, आपण काई वात करीची काई र? मालूम छे? हा? अरे। व्हॉट्सअप देख करन। तो बापू तार तो मुंडेन ढाकणो छे बापू। भगवान काई लबा। हम छे नी जुड़ो। आब कसो जमानो आयो छ? हा। हरचंद, कसो जमानो आयो छ? कसो छ तोनच मालूम बापू। तोन मालूम छे? तू आवडा मोबाईल लेवेलो छे, हमेन काई मालूम छे, देखतो भी छो मोबाईल एम तू। कसो जमानो आयो छ? जमानो छ। कसो जमानो छ? हा, सोबती, हबेर जमानेर तो सारी धिंगानो छ बडा। हब सारी जमानेर धिंगानो छ। वा, वा, वा। धिंगानो फक्त ई केर कंती। केर कंती। जनाज केनाको। हा वा। म जनाज केनाको, चांद ना बदला, सूरज ना बदला, ना बदला रे आसमान। वा, वा। इस पर कितने बदल गए? हा, इंसान। इंसान मनक्या बदल गे। वा, वा, वा। वोते ती तो सारी मला घोळ मचगो छ। हावनी। वोती तो घोळ वेगो छ। हा। घोळ कीदो काई बापू? अरे तू काय बोलीस भला, मन तो काय कळेन बा तार माया। हावा। घोळ वेगोच, घोळ वेगोच, तमेन मालम। देख नी घोळ कसो वेगोच, घोळ कसो वेगोच। दका, दका। माटी हात भांदुरेती देखरोच। माई नादानी देव ढुंगो हालरोच। ए बोल, बोल, बोल। हात भांदुरेती देखरोच। माई नादानी देव ढुंगो हालरोच। हे माटी हात भांदुरेती देखरोच। माई नादानी देव ढुंगो हालरोच। माई नादानी देव ढुंगो हालरोच। देख नी जसो गंगा व्याव वसोच गंगा माई फोन चल जायरो। वसो गंगा माई फोन चल जायरो। माटी हात भांद, हा। माटी हात भांद बाजूती देखरोच। वा, वा, वा। माई नाच डीजे प ढुंगो हालरोच। देख नी। माटी दूरती देखच पण बाई संत नाचच। अरे डीजे वाजच रे दन दन दन। ए वा, वा, वा। अरे पद बाई नाचच थन थन थन। ए वा, वा, वा। या बोन देखना गला। अरे डीजे वाजच रे दन दन दन। ए बोल, बोल, बोल। बाई कसो नाचच? अरे बाई नाचच रे थन थन थन। ए वा, वा, वा। फक्त देख नी बाई नाच तो नाच। हा। बाई नाच तो नाच। नाच। नाचे नी। नाचे। डीजे वाज वसो जोर जोरान पग पडच। हा, पडच। वसो पग पडच। हा। पण माटी देख नी दूरती देखताणी। हा। माटी देखना वन गला। देख नी, देख नी, डीजे वाजच रे दन दन दन। वा, वा, वा। बाई नाचत रे छम छम छम। छम छम छम। हा। पण माटी देखन वन कसो गलक रोच। गलक रोच। वा, काई नाचरीच क लागो मार बाई, हिरोनी फीक पडरीच। ऐश्वर्या राय फीक पडरीच क लागो। काजल। काजल फीक पडरी। श्रीदेवी। श्रीदेवी। जमेज नी क लागो मार बाई होड्या। जमेज नी। हा। असो आये गामे माई कोई नाचे नी। बापू। पण वन लाज शरम काई करोच काई? कशाने कळे रे? वो करो कोनी ये जमाने माई। काई केस नी भडा। काई कुबळा कतरा कुरे बरका बरका खोकला वे लागो रे। हा। 30, 32, 35 एर वईम चलगो। कना बापू। बरका, बरका। केरो तो म 25 एरो दिसाउच क लागो आबई बी। अरे, काय वात काढेन पुरत तोन तार वाया वेगो काय? हा? वेगो काय तार वाया? कच बाप मार वाया हियो करन। कुंवारो। अरे, मन काले न जाय ते देखे ना। हा? काले न जाय ते देखे ना। या भगवान। काले न। 2 लाख देन तयार रे, 2 लाख। हो ना? हा। बस तू काय केनाको? मच कोनी केनाको, चेपटी र। हा, हा, हा। छोरी चेपटी र। हाव काय? खरताणी कोनी केनाको। खरताणी केर चार देख नी असो जमानो वेगो छ। हा बा। असो जमानो छ, असो, असे जर जमानेना जर लागे नी तो पिढीर उधार वच काय? जवानीर उधार वच काय? कोनी। माटी हात बांधुरेती। ए भिया, छोरा नाचा रा नाचा ओर छोरी। वा, वा, वा। कोण देखतानी ढाटी ढाटी आवा बोरी। ए बोल, बोल, बोल। भिया तेन देख पिसावधी फेकारो। हे छोरा नाच, नाच, नाच रवजी छोरी। वा, वा, वा। ओन देखतानी रा ढाटी आव बोरी। ए बोल, बोल, बोल। हे पत भिया पिसा तोर फेरो। आओ, देख नी छोरा नाच रे, नाच ओर छोरी। छोरी। देख नी, पोंदून सेन देखन ढाटी आव छ बोडी। हा। बोडीन तरी शरम छ काई र? तोन छे तो वंदून कते रेवाळ छ। बोडीन तरी शरम छ काई? पुरी तो खपकान उडी माररो तो बापू। अरे सासू नाच तो नाच, नाचे द। हा। पण आपण जायेर काम छ काई, बोडीर काम छ काई? पण बोडी तो ढाटिया नाचतो नाच। हा बा। पण भियार तरी काम छ काई रा? हा, ई बळद भारती पिसा फेकतो हिंड। भियार तरी काम छ काई? वा, वा। अरे खिशाम जतरा पिसा छ जकोण, हाव। ओतरा हानूच वराड। बापू। माटी? हा, हानूच। हानूच। लनी पच। ये काष्टा ऊपर कोस लिदो, हानूच करतो हिंड माटी। वा, वा, वा। मोती जमच काई? हा, वा। मोती जमेनी माटी हात बांधू रे। बोल, बोल, बोल। ए, वा, वा, वा। बस काई कररो छा? हा। बस कसो कररो छा? कसो? हात पकड बाईना वटारो। वा, वा, वा। जीम जीम देखो नजर फेको। हा, हा, हा। कसो कररो छा? हाव, हाव। पच कसो कररो छा? हा बा। चारी वट देखली तो मन कोई देखरे छ काई? देखरे तो न कलागो मन। मन कोई देखरे छ काई कलागो। हा बा। देखनी, देखनी चोरी चोर करच। हा बा। पण मन वाटच मन कोई देखरे कोनी। देखरे छ कोनी। काई करच? हा। चोर काई करच? हा। मन कोई देखरे कोनी, पण तोन देखेवाळो वेगळो छ रा। हा। अरे, उनी कसो आकी मिचन दूध पीवची बोका। हा, ये बोका दूध पीरो एन वाटरो मन कोई च कोनी देखरे। मन कोई च कोनी देखरे। ई रांड बोकिया। ई रांड बोकिया देखनी। हा। अरे बाई नाचरी। हा बा। बाई नाचरी सेन देखन यार मन ललच मलच वेगो। हा। देखनी सेन देखन पच कसो कररो छा। कसो? लडू मत रे, लडू मत रे, कुणाची रे, ए कुणाची रे, नाने बगाडो मत रे, ए कुणाची रे, नाने बगाडो मत रे। आओ, ई खुर्ची कतेती आयी छ, खुर्ची सारू कते झटापटी चालू छ। हा बा। अरे, ई खुर्ची महाभारते माईती आई छ। हा बा। महाभारते माईती आई छ, महाभारते माई भाई भाईर वेर छ रे। हा बा। ओ क्षेत्रार देखनी आ बाई भाई भाईर वेर छ। हा बा। वतेती खुर्ची आई, वतेती रावणा कन आई। हा। अरे रावणा कनती देखनी टांडे टांडे माई। आई। गदा गदा घोड, गदा देखनी रोजडार मातेम भराई। हा बा। येतुर मातेम भराई, जनाती ग्राम पंचायत कळी। हा। अरे लडो मत रे, राम लडो मत रे, कुणाची रे, ए कुणाची रे, नाने बगाडो मत रे, ए कुणाची रे, नाने बगाडो मत रे। ए, वोतेती आई तर टांडे टांडेती, भाई भाई लडकर रे फजिती। वा, वा, वा। हे बाप काँग्रेसेर अध्यक्ष सभापती, चोरा छनी रा राष्ट्रवादी। ए वा, वा, वा। बाताबाती घरे माई पडो मत रे, बाताबाती घरे माई पडो मत रे। ए कुणाची रे, ए कुणाची रे, नाने बगाडो मत रे, ए कुणाची रे, नाने बगाडो मत रे। गामे माई र चालू चढावडी, पच बणाय रे वो तो बावडी। ए बोल, बोल, बोल। भिया दारो र देख एक वडी, बाई हे मानो कोनी जना बाई धोराभर निकळी। ए वा, वा, वा। कोई जणा घरे माई लडो मत रे, कोई जणा घरे माई लडो मत रे। ए कुणाची रे, ए कुणाची रे, नाने बगाडो मत रे, ए कुणाची रे, नाने बगाडो मत रे। आओ, खुर्चीर नांदेम पडो, ते खुर्चीर नांदेम तो काही चकनाचूर वेगे, वेगे, वेगे। काही मोकळे वेगे, फक्त ई खुर्ची देखनी केर मातेम भराव, फक्त गरीबेर मातेम भराव। गरीबेर, गरीबेर। टांडे माई गरीबेर मातेम भरावच। हा। हर मग शेवट देखनी अपक्ष करन फारम भरू काय? हा। हर पण तोन वोत जागेर जिराव छनी। गरीब म्हणजे कोण? गरीब म्हणजे कोण? हा। देखनी गधा आणि रोजडा। वा, वा। देखनी हेच ये येंदूर मातेम भारी जल्दी इलेक्शन भराव। हा। मोठे लोकूर मातेम भरायनी। भरायनी। भरावच काय? कोनी। वंदूर मातेम भरायनी। मारो मंडळ सेवालाल रोज गदंबारो र। ए वा, वा, वा। ए मारो मंडळ सेवालाल रोज गदंबारो र। ए मारो मंडळ सेवालाल रोज। जगतगुरु सेवालाल भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।